करेरा म नवरात्रि के मौका म गरबा से माचे हावे धूमधाम। भक्त मन ह देर रात तक गरबा नाचे बर टोली बना बना के जगह जगह में करत हावे भागीदारी। आजकल पूरा छत्तीसगढ़ में नवरात्रि के धूम मचे हुए हे। हर जगह दुर्गा के पंडाल के संगे संग गरबा समिति डहार ले अलग-अलग किस्म के गरबा के आयोजन भी करे जात हे। अइसने 9 दिन के चलने वाला नौ दुर्गा पूजा के मौका में खरोरा में भी भव्य पंडाल के साथ श्रद्धालु भक्त मन रात भर गरबा, महाआरती, जयकारा, जस गीत, जगराता में डूबे हुए हैं। खरोरा नगर के गांधी गरबा समिति डहार ले पिछले 8 साल से गरबा के आयोजन करे जात हे, जेमे महिला, पुरुष, युवा, बच्चा, हर वर्ग के लोगन मन काफी उत्साह के साथ में भाग लेथे। खास बात ये हे कि एमे छत्तीसगढ़ी संस्कृति परिधान के विशेष ध्यान रखे जाथे, जेमे सुआ, ददरिया और बस्तरिया नृत्य ला भी गरबा में शामिल करे गे हे, जेखर से एक नवा ही किस्म के सांस्कृतिक मेल मिलाप देखे बर मिलत हे। एमे लड़की लड़का मन भी बहुत उत्साह के साथ में सुआ नृत्य करे बर, ददरिया करे बर और बस्तरिया नृत्य करे बर एकजुट होकर के साथ साथ में मनोरंजन करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।